हितई गनई में बुला लेते सन 4 दिन पहले ही और दूसरा हितई में के बात रही तो हम ना गो रहती। ये तो छठ पूजा रहे तो बहन बोलौगे तो गोइनी आ कहले हनी कि नहीं काट के कुटिया उटिया रख दिया जा। अब का जाने कटवैले बाड़न आ कैसे धैले बाड़न कि ओसही छोड़ देले बाड़न। मर्द मानुष के कह द कि कोनो काम काज बढ़िया से कर दिह तो कर दिहन जा, लेकिन कहत रहल हमन कि गरुआ भैंस के खियावत तनी हो आ खाना पानी बना के खा तनी पिय तनी आ कुटी उटी कटवा देले बानी। चल के तनी देख लीही। मर्द मर्दे होला ना, मेहरानू मेहरानुए होली सन। जन मेहरानू काम कर दिया सन घर के तन मर्दानन से ना होई। आ मर्दन सोचिहन कि नहीं मेहरानू नहीं की सन तो बढ़िया बढ़िया बना के खा पी ली, बस के बात बा। कहवी बहन से कि हमके जाए दे रे तो हमारा के अब बीत गइल न, तो ना रे दीदी 2 दिन रुक जो तो जई है। घर के कतना काम बिलाता पता बा। आई हो दादा ई हाथा ना कुटी खाली हो गइल बाटे। एकर मतलब कौनो चोरा चोरा ले न जाते सन। 2 दिन कुटिया कटवा के खिएबे कैलन तो हाथा ना कुटी खिया दिहलन। ये हरो से ले सन कि वो हरो से चोरैले बैसन। ये ना हाउ देखना ओहू कोना से कढ़ले बाड़ी सन। आई गोईठा मछिती राइला निहल लागताटी। आ हे हमार गोईठावा ई गोईठावा कौन रंडियावा सवतिया चोरैले ना बाड़ी सन। अरे देखती ना तराणु मगध हमन लोग के छोड़ती ना, झोंटा कबार के मरती। हई हमार हतनिए गोईठा रहल। आई कौन के काम ह? हाय हमारे आवाज सुनाई नहीं के देत कौनो के कि गरियावतिया। अरे भेटा जीती जा मरती एड़े से कि पेड़ा फेंक देती जा। 4 दिन हितई में का चल गई नी हमार सगर से मैं बर्बाद क के रख देले बाड़ी सन। कुटियो चोरा के ले गइल बाड़ी सन, आई गोईठाओ चोरा के ले गइली सन। अरे गोईठा चोरावे के का रहल? हमारा भातारा से मांग लेती सन। भातारा हमार घर ही न रहल माने वो बुझा तड़ी सन ना कि गोईठा मांगब तो क गो दिहन जा, 5 गो 6 गो इहे न दिहन जा। छी भगवान ये पानी से तो मन उचिया गइल बा हमार। बताओ केतना मेहनत से चिपरी के पथले रहलाई